जर्नी के बारे में पूछत हव, तो छत्तीसगढ़ इंडस्ट्री में ओकर से पहली मैं ह डांस के ही फील्ड में रहे। मोला सबसे ज्यादा इंटरेस्ट के बात होथे ना, तो मोर डांस में रहिस हे। डांस वांस करत सॉन्ग के ऑफर आइस मोर करा, सॉन्ग ला मैं करेंव, अच्छा रिस्पॉन्स आइस, नया चेहरा मिलिस, फिल्म में ऑफर होए लग गे। इशिका अगर हीरोइन नहीं होतिस तो इशिका अभी पुलिस में ही होतिस, कोई तो अच्छा विभाग में ही रहते मैं। तो एक गाना करेंव, मोला प्यार होगे करके, वो अभी के डेट में 85-86 मिलियन ही होगा, हिट गिस ओ गाना। ओकर बाद में मोला अनुज सर का ऑफर आइस, अनुज सर खुद कॉल करिस। चुनौती के बात करो तो जब फिल्म में आए ना, तब बहुत ज्यादा चुनौती के रहिस हे, काबर कि मोला रोना, हंसना, गुस्सा सब एक साथ करना रहिथे फिल्म में। अपन आइडल बना माधुरी दीक्षित जी ला। तो इशिका, आप मन अभी तक कौन कौन डायरेक्टर मन के साथ में काम करे हावव? सबसे पहला बताओ तो मैं एक एन हरीश सर हे, जो बिलासपुर से हे, ओकर साथ काम करे हूँ। आशीष गंजीर सर, जो कि मुंबई से अपन पूरा काम करके यहाँ पर एक नवा बिहान फिल्म करे रहिस हे, ओकर साथ करे हूँ। फिर उत्तम तिवारी जी के साथ करे हूँ, ओकर साथ दो तीन फिल्म कर चुके हूँ। सुंदरानी में शेखर चौहान जी के साथ काम करे हूँ, मिस you more sweetheart करके। सतीश जैन सर करा काम करे हूँ। टर्निंग पॉइंट के बात करो तो मोर छइयां भुइयां 3 से होए हे मोर। एक ऐड करे रहे हूँ कोशिवा फिल्म के साथ में, और एक ऐड हे जो हरे फेंटा के, तो ओमा मैं एक अच्छी हीरोइन के साथ, जाना माना नाम हे ओकर। अभी मैं जो पिक्चर करत हूँ, मया दे दे मयारू 2। जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हूँ कोशिवा films and entertainment private limited के पॉडकास्ट छॉलीवुड एक्सप्रेस मा। अउ आज के हमर सफर होने वाले हावे छत्तीसगढ़ी सिनेमा के एक ऐसे अभिनेत्री के साथ में, जेला आप मन हा फिल्म अउ एल्बम मा देखत रहिथव। जी हाँ, हमन हा गोठ करत हावन इशिका यादव जी के। तो सबले पहली आप मन के स्वागत हे हमर कार्यक्रम में। जय जोहार। जी, तो फिर सबले पहली तो हमन हा जानना चाहबो कि छत्तीसगढ़ी फिल्म में जो आप मन हा कब से आए हो, कब से आप मन के सफर के शुरुआत होइस हे? सबले पहली तो मोर जतका देखइया दर्शक मन ला नमस्कार, जय जोहार। अउ जैसे कि आप मोर से मोर जर्नी के बारे में पूछत हव, तो ऐसे होइस कि मैं छत्तीसगढ़ इंडस्ट्री में, ओकर से पहली मैं ह डांस के ही फील्ड में रहे। जी। और मोला सबसे ज़्यादा जैसे इंटरेस्ट के बात होथे ना, तो मोर डांस में रहिस हे। फिर डांस वांस करत अचानक से एक सॉन्ग के ऑफर आइस मोर करा। फिर सॉन्ग ला मैं करेंव, अच्छा रिस्पॉन्स आइस और रिस्पॉन्स आए के बाद में फिर वो मोला एक नया चेहरा मिलिस। नया चेहरा के बाद में फिर फिल्म में ऑफर होए लग गे। जी। जैसे फिल्म ऑफर होइस तो फिर धीरे धीरे एमा मैं अपन आप ला फिर पॉलिश करे लग गेंव। जी, माने एल्बम से आप मन के शुरुआत होइस हे। अउ कहूँ हमन ह इशिका के बात करत हन, त इशिका ह अगर फिल्मी लाइन में नहीं रहितिस, त ओकर का सपना रहिस होथे ना, नानेपन से सब झन, "हाँ, मैं ह टीचर बनहूँ, डॉक्टर बनहूँ", त ऐसे कुछ आप मन के भी अलग सपना रहिस हे? हाँ, बिल्कुल, मोर सपना तो ऐसे रहिस हे कि मैं पुलिस वुलिस लाइन में जाऊँ। अच्छा। और अगर अभी इशिका अगर हीरोइन नहीं होतिस, तो इशिका भी पुलिस में ही होतिस, कोई तो अच्छा विभाग में ही रहते मैं। जी, तो बहुत अच्छा है। तो माने तभो ले के बछर हो गिस होही आप मन ला ये फिल्मी लाइन में आवत, तो ऐसे कोई एल्बम या फिर कोनो फिल्म जेन आपके लाइफ में एक टर्निंग पॉइंट के काम करिस हे, ऐसे कौन सा फिल्म हरे? पहली तो मैं, ऐसे होइस ना कि स्ट्रगल के बात करो तो पहली मोर साथ गाना, मोला अचानक से ऑफर हो गे गाना, अचानक से फिल्म मिल गे। ओकर बाद मोला जब मैं अच्छा इंडस्ट्री के मन मोला जाने लग गिन ना, तो तब तक तो मोला पहली स्ट्रगल करे बर नहीं लगिस। वो अचानक से मोर कर ऑफर पे ऑफर आत रहिस हे, मोला खुद समझ में नहीं आत रहिस हे। ओकर बाद स्ट्रगल करे बर लगिस मोला। अच्छा। जब मोर नाम अच्छा हो गिस, जब लोग मोला जाने लग गे, उतना भी नहीं जाने रहिन हे, फिर भी जतना जानत रहिस हे, बहुत जानत रहिस हे। जब मोर टर्निंग पॉइंट के बात करो, तब मोर छइयां भुइयां 3 से होए हे मोर, मतलब जो मैं सबसे हिट फिल्म दे हूँ अभी, वो मोर छइयां भुइयां 3 है। अच्छा, और जो कि हम मन ह देखेन, काफी अच्छा आप मन के ओमा रोल रिहिस हावय, बहुत अच्छा आप मन अभिनय भी करे हावव। फिर जैसे एल्बम करत रहे हो, तो शुरुआती तो आपके लगातार एल्बम के ही रिहिस होही। अब ओकर बाद एकाएक फिल्म करे हो, तो एल्बम का है कि गाना हो गए, लेकिन फिल्म में आप मन ला अदा भी करना है, फिर गाना भी करना है, तो ये सब करत करत का का चुनौती के आप मन ला सामना करना पड़िस हे? पहली तो ऐसे होए कि एल्बम, मैं दो से तीन एल्बम करे हूँ। फर्स्ट टाइम जब मोला ऑफर होए रहिस हे, तो वो जब मैं एल्बम करे हूँ ना, तो मोला ऐसे लगिस कि हाँ चल गाना, ओमा मोला तो डर लगत रहिस हे एल्बम भी, काबर के मोर पहला रहिस हे, समझ में तो नहीं आत रहिस हे, लेकिन वो बहुत अच्छे से हो गे। ओकर बाद दो से तीन मोला डायरेक्टर अउ जो हमरे एज के डायरेक्टर मन रहिस हे, स्टार्टिंग करत रहिस हे वो मन भी, महूँ स्टार्टिंग करत रहेंव, तो मन सपोर्ट करिन। ओकर बाद में जब एक गाना करेंव मोला प्यार होगे करके, वो अभी के डेट में यहाँ पर करीब 85-86 मिलियन हे ओहा, हिट गिस ओ गाना। ओकर बाद में मोला अनुज सर के ऑफर आइस। अनुज सर के बाद से फिर ना लोग मोला, जब अनुज सर के ऑफर आइस ना, अनुज सर खुद कॉल करिस, तब मोला तो डर लगत रहिस हे कि मैं एक बड़े आर्टिस्ट के साथ काम करने जात हूँ। तो बहुत बहुत डर रहिस हे अंदर से कि मैं कैसे करहूँ, का करहूँ। एक दो डायरेक्टर से बात करेंव जो हमारे एज के ही रहिस हे, तो मन थोड़ा सा मोला हिम्मत दिस कि कोई बात नहीं, वहाँ हो जाही सब चीज़। फिर अनुज सर करा गेंव, तो अनुज सर बहुत अच्छा कोऑपरेट करिस। और चुनौती के बात करो तो जब फिल्म में आए ना, तब बहुत ज़्यादा चुनौती के रहिस हे, काबर कि मोला रोना, हंसना, गुस्सा सब एक साथ करना रहिथे फिल्म में। गाना का है, गाना ल तो आप हंस दो, हाँ, आपके लव सॉन्ग रहिथे तो आप तो मस्त लिरिक्स में ही काम करना है ओमा। शर्मात निकल जात हव, हंसत निकल जात हव, लेकिन फिल्म ऐसे चीज़ है जेमा आप ला गुस्सा भी करना है और मर भी गए हो, जिंदा भी हो जात हव, बहुत सारा रहिथे। तो ये सब चीज़ बर मैं बहुत सारा प्रैक्टिस करे हूँ। जब मोला पता चलिस कि अगर मोर करियर अगर फिल्मी लाइन में बनत हे, तो मैं क्लासेस ज्वाइन करे हूँ। मैं अपन आइडल बनाएंव माधुरी दीक्षित जी ला। कई कई झन मन मोला बोले कि आपके फेस थोड़ा सा ओकर से मिलथे, तो मैं ओकर एक्टिंग वगैरह ला देखंव। और यूट्यूब बहुत ज़्यादा साथ दिस, ओमा भी बहुत प्रैक्टिस करे हूँ मैं हा। रोए के बहुत सारा प्रैक्टिस करे हूँ मैं, हंसे के, मतलब आज तो ये फिल्म में मैं ऐसे हंस देंव, कल दूसरा फिल्म में ऐसे हंसना है, अब बोला फिर से प्रैक्टिस करना है, तो ऐसे कर करके ना बहुत सारा काम करे हूँ मैं अपन ऊपर में, तब जाके फिर आगे अभी काम करत हूँ। माने आप मन अपन प्रेरणा माधुरी दीक्षित जी ला ले हव। हाँ। अउ ये जो संघर्ष के बेरा रहिस हे, ए बेरा में आप मन के जोन परिवार हेबे, ओकर सपोर्ट कतना रहिस हे? ऐसे है कि कोई भी पेरेंट्स पहली तो जब सुनथे तो ओमन ला ऐसे लगथे कि का होथे, ओमन तो हमर से पहली से जानत हे सब चीज ला, तो हमेशा गंदा चीज जाए। हाँ, कोन रद्दा में दे जात हवय, बने पढ़तीच लिखतीच, नौकरी के तैयारी करतीच, ऐसे प्रायः सबे जोन अभिभावक हे ओकर मन के मानसिकता यही रहिथे। हाँ, और ये भी फिल्मी लाइन, मतलब ओमन ला हमेशा ऐसे लगथे कि कहीं गलत मत हो जाए, कहीं कुछ और मत हो जाए, ऐसे करके ओमन थोड़ा सा रोके भी। लेकिन जब मैं जो गाना बतात हूँ ना, जो गाना ल मैं करेंव, चुपचाप कर रहे हूँ, कोई ले नहीं बताएंव घर में। तो वो जब गाना आइस ना सामने में, फिर सपोर्ट करिन ओमन। ओकर बाद आज भी ओमन मोला बहुत सपोर्ट करथे, मोर एक एक फिल्म के बारे से पूछथे। और मोर पापा आज भी मोला बोलथे, "बेटा, तैं ऐसे दिखे कर, बेटा, तैं ऐसे काम करे कर।" लेकिन हाँ, ओमन कभी भी मोर फिल्म लाइन में कभी भी अपन कदम नहीं रखे। बोलथे, "तैं फ्री हस ये सब चीज बर, तैं अपन से काम कर कर, कभी भी दिक्कत आथे तो बिल्कुल हमन से शेयर कर।" तो आप मन कहे हो कि आप मन ह लुका के करे हो पहला एल्बम ला, तो डर नहीं लागत रहिस कि अरे, आ जाही त फिर कहीं कहाय झन, ये सब चीज के आप मन ह अभी तो सामना करे हो? अउ कैसना रिस्पॉन्स रहिस आप मन के पेरेंट्स के जब पहली बार देखिस हे एल्बम? मैं तो डर से कर ले रहे हूँ। हाँ। और जे दिन गाना आने वाला रहिस हे, वो दिन तो मैं छिप के बैठे रहे हूँ कि कहीं मोला घर से मत निकाल दे। ठठा मत देवे दाई धर के। हाँ, सबसे ज्यादा डर तो मोर हमेशा का होथे, सबसे ज्यादा डर ना अपन मामा से लगथे और कोई। अच्छा। तो मोला डर मामा के भी रहिसे और मोर बड़े भाई ले हमन घर में सब बहन भी, भाई भी डरथन ओकर से। लेकिन अब वो भी बहुत ज्यादा सपोर्ट करथे। जब पहला मोर गाना आइस ना, तो उतना रिस्पॉन्स नहीं करिस, मोर भैया भी नहीं करिस, मम्मी पापा मन देखिस। हाँ, ओमन ला एक चीज दिखाना भी बहुत जरूरी रहिस कि जो तैं काम करत हस, ओकर कुछ तो मतलब दिखना चाहिए, ताकि आगे हमन सपोर्ट कर सकन। तो वो दिखिस ना, तो जब मैं छिपे रहेंव, मैं अपन दोस्त मन के साथ बैठे रहेंव, मोर सहेली मन करा, तो अब बहुत टाइम हो गए, मैं सोचे जो होही देखा जाही, जात हूँ घर। फिर घर गए तब कुछ नहीं बोलिन, अच्छा दिखत हे पोस्टर वगैरह, काकर साथ करे, हमन ला बताए काबर नहीं, ऐसे ऐसे करके पूछिस, बताते तो हमन तोला सपोर्ट नहीं करतेन का करके थोड़ा बहुत होथे जो। हाँ, हाँ, ओकर बाद में फिर अउ जब आइस ना, ऑफर आते गिस ना, ओकर बाद में ओमन अउ सपोर्ट करे, काबर के ओमन ला भी पता नहीं रहिस हे। जी। मोर फैमिली ह ये बैकग्राउंड से है ही नहीं, ओमन पूरा अलग है, ओमन डॉक्टर वाला से है। हाँ, हाँ। तो पापा ह एमा प्रैक्टिस करथे अपन, और मौसी मन भी, मम्मी मन भी वही काम है, बहन भी वही। मैं बस पता नहीं, अलग से निकल गए हूँ घर में। होथे, होथे, घर में कोई ना कोई ना दिगर रद्दा में घलो जाथे, अउ एक उही मन ह एक अलगे पहचान बनाथे, काबर कि संघर्ष करके जाए रहिथे। अब तो ऐसे हो गए हे कि वही मन मोला बताथे कि आज ये वाले ल देखे न, ऐसे होना रहिस हे, नहीं, ऐसे समझ में नहीं आइस, ये गाना अच्छा लगिस तो ये गाना अच्छा नहीं लगिस, ऐसे वो मन मोला बताथे। पहली ये सब नहीं सुनत रहेंव ओमन के मुंह से मैं। त जैसे अभिनय करथो आप मन ह, फिल्म आथे, त रोल के जो चुनाव हे, वो कैसे आप मन ह करथो? अउ आप मन ह अपन आप ला कौन सा रोल में ज़्यादा कंफर्ट फील करथो? मतलब कैसना टाइप के अदाकारी ल पसंद करथो? ऐसे है कि 2-3 साल तो मोर करा गाइडेंस नहीं रहिस हे। हाँ। तो मोला जो समझ में आए, मैं वो करंव, लेकिन ऐसे भी नहीं कि कुछ भी करत रहूँ। और बाद में जब इंडस्ट्री ला समझत गेंव, पता चलत गिस कि ये डायरेक्टर के साथ काम करे से बहुत अच्छा है, ये डायरेक्टर के साथ आपके अनुभव बहुत अच्छा है। तब ओकर बाद में धीरे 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 करत करत फिर अपन मैं चुनने लग गेंव काम ला। मतलब वही काम करथंव जो मोला एकदम अच्छा लगे। चूजी हो गे हंव ए मामले में कि मोला फिल्म ये डायरेक्टर के साथ, हाँ, ये डायरेक्टर के साथ मोला अनुभव बहुत अच्छा मिलना है, तो मैं ओकर साथ काम करथंव और मैं हर कोई काम ला नहीं करंव। जी, तो आप मन जैसे बतावत हो, अलग-अलग बहुत से फिल्म करे हो, तो डायरेक्टर भी आपके चेंज रहिस हे, तो ऐसे कौन सा फिल्म हावय और कौन से ऐसे डायरेक्टर हे जेकर साथ में काम करके आप मन बहुत कुछ सीखे हो? ऐसे तो मैं सब डायरेक्टर के साथ कुछ ना कुछ अलग-अलग एक्सपीरियंस है, जी। जेमा कुछ ना कुछ अच्छा ही मिलथे, है ना? तो ऐसे हो गए कि मतलब मैं उत्तम दादा है, ओकर साथ अलग सीखे हंव मैं। अउ भी डायरेक्टर है, जैसे सतीश सर के बात करंव, जी। सतीश सर ला कौन नहीं जाने, जी। लेजेंड आदमी एकदम, है ना? तो मोर बहुत इच्छा रहिस कि मैं सर के साथ काम करंव। और आपके इच्छा भी है, मोर छइयां भुइयां पूरा हो गए। मैं ये नहीं सोचे रहेंव कि मैं सतीश सर के साथ मोर छइयां भुइयां में काम करहूँ, जो कि छइयां भुइयां के नाम बहुत ब्रांड है, है ना? तो मोर किस्मत बहुत अच्छा रहिस कि मोला छइयां भुइयां 3 में काम करे के मौका मिलिस। और सर के एक्सपीरियंस भी बहुत अलग है, ओकर मतलब एक्टिंग बहुत अलग है। सर जो सिखाथे, और मैं सुने रहेंव सर डांटथे, लेकिन सर एक दिन भी मोला नहीं डांटिस। मोला तो आधा डर वही में रहे। हाँ। मैं थोड़ा सा नर्वस होत रहेंव, तो एक दिन नर्वस होत रहेंव तो सर है ना, मोला मोर अपोजिट ला बुला के, मोर अपोजिट जो हीरो है, ओला बुला के एक दिन हमन ला बहुत समझाइस कि तुम लोग किस चीज़ से डर रहे हो, तुम लोग डरो मत, और जो भी है फ्रेंडली करो एकदम। तेकर बाद से फिर अच्छा करे लगेन हमन। हमन ला सिर्फ डर ये रहिस हे, काबर उहू ओकर बर नया रहिस हे, हीरो भी नया रहिस हे, महू नया रहेंव सर करा। तो कतनो काम कर लो, लेकिन जेकर नाम ला आप सुने रथो, ओकर बर थोड़ा सा अंदर से ना डर आथे। डर आथे। तो फिर अच्छा होइस, ओकर एक्सपीरियंस भी बहुत अच्छा रहिस हे। तो इशिका, आप मन ह अभी तक कौन कौन डायरेक्टर मन के साथ में काम करे हावव? अभी तक मैं सबसे पहला बताऊँ तो मैं एक एन हरीश सर है, जो बिलासपुर से है, उकर साथ काम करे हूँ। पहला मूवी उन्हीं के साथ करे हूँ। तेकर बाद आशीष गंजीर जी हैं, आशीष गंजीर सर, जो कि मुंबई से अपन पूरा काम करके यहाँ पर एक नवा बिहान फिल्म करे रहिस हे, ओकर साथ करे हूँ। फिर उत्तम तिवारी जी के साथ करे हूँ, ओकर साथ दो तीन फिल्म कर चुके हूँ, और सुंदरानी में। और ओकर बाद फिर मैं ह शेखर चौहान जी के साथ काम करे हूँ, मिस you more sweet heart करके। और ओकर बाद फिर मैं सतीश जैन सर करा काम करे हूँ, बहुत मशक्कत करे बर के सर करा काम करे बर। तो ऐसे मैं सब करा सब अलग अलग तरीके के अनुभव है, और मैं एमन करा काम करे हूँ, बहुत अच्छा अच्छा है। आगे मैं यही चाहूँ कि और भी जो बड़े बड़े हैं, जैसे मनोज सर हो गए, अउ भी यहाँ पर अच्छे अच्छे डायरेक्टर हावे, वो मन के साथ काम करना चाहूँ मैं। हाँ। तो अभी भी आप मन हा काम करत हावव कोई नवा डायरेक्टर के साथ में, तो वहू ला बताते हो? हाँ, मैं नवा डायरेक्टर जी मन ला तो कैसे भुला जाहूँ। और ओमन नवा नहीं है, ओमन बहुत लेजेंड है यहाँ पर, वो सर मन भी। तो अभी मैं जो पिक्चर करत हूँ, मया दे दे मयारू 2, और ओकर डायरेक्टर है, बहुत जाना माना नाम है, भूपेंद्र साहू जी और प्रेम चंद्राकर जी। दोनों के जोड़ी बहुत सुपरहिट है यहाँ पर, अच्छा अच्छा फिल्म करे हावे ओमन यहाँ पे। तो मैं बहुत खुश हूँ कि मैं एक बड़े डायरेक्टर के साथ अउ काम करत हूँ। और अभी 2026 में वो पिक्चर ह रिलीज होवइया है, मया दे दे मयारू 2। तो मैं अपन दर्शक ला भी यही बोलूँ कि आप मन वो फिल्म ला देखे बर जरूर जाहो। बिल्कुल। अउ आपके, हमन हा बात करथन एल्बम के, तो आपके जो पहली एल्बम रिलीज हावे, ओकर गाना का हे? अउ ओला भी थोकन हमन आपके आवाज में सुनना चाहबो। तो ऐसे है कि जो मोला पहला ऑफर हो रहिस हे, हाँ। तोर संग मया, पीटीएफ स्टूडियो के साथ में काम करे रहेंव। पीटीएफ स्टूडियो जेमा मोर, का बोलथे, पुष्कर साहू ओमा डायरेक्टर रहिस हे, दोस्त हन हमन सब। जागेश वर्मा मोर को-एक्टर रहिस हे। हाँ। हमर डायरेक्टर हे सुमित बसाईवाला जी और तुषार सोलंकी जी के गाना रहिस हे। जी। वो गाना मोर अभी भी दिल के करीब हे, काबर के वो मोर पहला रहिस हे। और वो गाना ल थोड़ा सा गुनगुना देथंव। बिल्कुल। ऐसे हे कि मैं जब ले देखेंव तोला, होगे मया तोर संग मया। तोला पहली नजर मा गोरी, होगे मया तोर संग मया। ओकर टाइटल हे तोर संग मया। हाँ। और ओकर बाद मैं दो गाना अउ करे रहेंव। तो जब मोर तीन गाना के बाद एक गाना हे मोला प्यार होगे, जेमा से मोर पूरी इंडस्ट्री मोला जानिस। वो गाना ला शुभम साहू जी गाए हे और एडीएम शो करके एक चैनल हे, तो ओमा गाना आए रहिस हे मोला प्यार होगे, हाँ। जे लोगों के बहुत करीब हे वो गाना। और एकर से पहले ये गाना मन भी बहुत पसंद करे रहिस हे लोग। तो मोला ये नहीं पता रहिस कि मोला प्यार हो जाए जो गाना हे वो अतना हिट होही। वो अभी जेकर मैं जिक्र करत रहेंव 85-86 मिलियन, वही हे, वही गाना हे जो अभी भी रनिंग में हे। अभी भी सब झन मोला, मोला प्यार होगे वाले हीरोइन हो ना दीदी आप, ऐसे करके पूछथे। तो मोला अच्छा लगथे, खुशी होथे। ओकर से फिर मैं अनुज सर करा, अनुज सर मोला ऑफर करिस। अउ आपके आवाज़ ना इशिका जी बहुत ही सुघर हावे। फिर आपके यही सुघर और मधुर आवाज़ से ना एक ऐसे गाना जो आप ला बहुत पसंद है, वोला भी हमन सुनना चाहबो। मोला ना, जैसे कि मैं अपन गाना ला छोड़ के अगर मोला कोकरो गाना पसंद है तो वो है अभी मोर पसंद जो दिल के करीब चलत हे। कौन से गाना आप ला पसंद है? तो मोला, मैं गाना के छोटा सा लाइन है, वो लाइन मोला बहुत पसंद है, तो वही ला मैं थोड़ा सा गुनगुनाहूँ। जी। पानी पिए चंदा तोर चंदनी मुँह लुकाए, गोरी सूरज के छाती जर जाए। दियना कस बरे तोर, दियना कस बरे तोर, गोरी तोरे रूप के अंजोर, तरस रही जाए जिया मोर। सॉरी, बहुत अच्छा गाना है यार। और मैं ये भी बोलना चाहत हूँ कि अतना अच्छा अच्छा वर्ड्स हे गाने में। सही बात है। भूपेन साहू जी सर जैसे आप ना सुंदर दिखते हो ना, आपके गाना भी उतना ही सुंदर है, आपकी आवाज भी उतना ही सुंदर है। मैं तो मन के सामने कुछ भी नहीं हूँ, जो पसंद है। हाँ, सही बात कहे हो कि भूपेन साहू जी, प्रेम चंद्राकर जी, ये मन ऐसे हे जिन मन हा ना एकदम माटी ले जुड़े कलाकार हे। अउ एखर मन के जो भी फिल्म आथे, गाना आथे, वो मन कहीं ना कहीं हमर संस्कृति के झलक दिखाथे, जेन हमर परंपरा है ओखर ले अवगत करावत रहिथे। तो एखर मन के गाना तो भाई हर ककरो मतलब हृदय ला छू लेथे। जैसे अभी आप मन गावत रहो, मैं ह एकदम मंत्रमुग्ध हो गे रहेंव भाई। बहुत सुघर लागिस हावे। त अइसने ही हमर जोन छत्तीसगढ़ी भाषा हावे, छत्तीसगढ़ी संस्कृति हेवय, ओला फिल्म में उतारे बर एक अभिनेत्री या अभिनेता के का भूमिका होथे, वहू ला बताते हो। जैसे कि मैं अभी के फिल्म के बात करहूँ कि मैं जब मया दे दे मयारू 2 के जब मोर करा ऑफर आइस, तो मोला पता चलिस कि प्रेम सर और भूपेन सर हे, खुश तो बहुत होंव। ओकर बाद जब एक दू झन से पता चलिस कि सर मन के काम ऐसे हे, तो एक तरह से मैं खुश भी रहेंव, एक तरह से डर भी रहिस हे। डर्रावत रहेंव का? हाँ, डर एकर बर रहिस हे, काबर कि सर मन के जो मूवी के जो लाइन होथे, लिरिक्स होथे या फिर डायलॉग होगे, एकदम शुद्ध वाला होथे। ठेठपना। हाँ, ठेठपना रथे, एकदम ठेठ वाला रथे। तो जब मैं ये सोचत रहेंव, माइंड में मोर बहुत चलत रहिस कि डायलॉग डिलीवरी करना हे और अगर ये नहीं निकल पाइस तो फिर सर मन का सोचही, ये वो करके। तो मोला लगिस कि वर्कशॉप करना चाहिए सर मन के साथ में जाके करके, लेकिन ओकर टाइम नहीं मिल पाइस और डायरेक्ट हमन पिक्चर में मिलेन। तब लिरिक्स हाथ में आइस, सॉरी, स्क्रिप्ट हाथ में आइस। हाँ। तो स्क्रिप्ट हाथ में आइस, तो जब मैं पढ़त गेंव, पढ़त गेंव, तो मैं देखेंव, अरे, फिर भी टेंशन में रहेंव, लेकिन उतना टेंशन के बात नहीं रहिस। जब हमन एक्ट करे बर गेन ना, सर मन भी समझिस ये चीज ला। जो पहला आर्टिस्ट मन रहिस हे, ओ मन के साथ सर मन काम करे रहिस हे, तो सर मन ओ मन ला बोलत बन जात रहिस, लेकिन सर मन भी सोचिस कि अभी अभी के नवसिखिया मन आए हे, नवा नवा हे, तो ओ मन ला ज्यादा कुछ नहीं बोलना चाहिए करके सर मन ना अपन हिसाब से बहुत कोऑपरेट करिस। लेकिन एक बात जरूर बोलहूँ कि ओमन करा ना अनुभव कूट कूट के भरे हे। पता नहीं इतना सारा अनुभव कहाँ से आए हे। एकदम, मतलब अगर कोई ला सीखना है ना, तो बिल्कुल जा सकत हे सर मन करा, अच्छा सीख हे ओमन करा, अनुभव बहुत अच्छा हे। तो ऐसे मैं अभी का होइस कि काम करत हूँ अभी भी वहाँ पे, तो मैं कभी भी मोर मन होथे तो मैं पूछथौं सर मन करा कि सर, ऐसे ये चीज़ हे, तो एला बोलना चाहिए कि नहीं बोलना चाहिए, एला कर सकत हव कि नहीं कर सकत हव। तो सर मन ना बहुत अच्छा कोऑपरेट करथे। अभी पूरे फिल्म में मोला बहुत कुछ सीखे बर मिले हे। तो इशिका ला कैसना किरदार ज्यादा पसंद आथे? इशिका ला सबसे ज्यादा अच्छा किरदार ऐसे हे कि जो चैलेंजिंग रथे और फीमेल ओरिएंटेड। कोई भी आर्टिस्ट चाहथे कि मेल ओरिएंटेड रहे, फीमेल ओरिएंटेड रहे, लेकिन ओकर से पिक्चर नहीं चलना हे। लेकिन फीमेल ओरिएंटेड एकर बर पसंद हे मोला, मोला ना एकदम मार धाड़, मतलब एकदम उतार दे कि मतलब जा मार धाड़ कर और देवी बन जा। तो ऐसे वाला कैरेक्टर करना बहुत पसंद हे मोला। होना चाहिए। हाँ, एक्शन होना चाहिए। अच्छा, तो ऐसे अच्छा लगथे। तो जैसे कोनो फिल्म में आप ला जो भूमिका मिले हे, तो ओखर बर आप मन हा कैसना तैयारी करथव, का एफर्ट लगाथव आप मन? ऐसे हे कि हमर ये सीजी इंडस्ट्री हे, तो लगभग गांव से रिलेट करत रथे फिल्म, गांव से रिलेटेड रथे, तो एक कैरेक्टर कैसे मिलही आप ला? सिंपल सी लड़की, सीधी सादी लड़की और ज्यादा ज्यादा चुलबुली लड़की। ओकर प्रिपेयर मैं करके बैठे हूँ। ओकर प्रिपेयर हे मोर करा। लेकिन जब आप डायरेक्टर कर जाते हो तो ओला कुछ अउ चाहिए रथे, लेकिन अपन तरीके से मैं पूरा प्रिपेयर कर लेता हूँ। जी। लेकिन ओ मन का सोचत हे, वो सेट में जाए के बाद ही पता चलथे। तो वहाँ जाए के बाद में एक बार और अच्छे से ब्रीफ होथे, सब अच्छे से फिर से बताथे। तो फिर से रूम में बैठ के थोड़ा सा और जो थोड़ा मोड़ा समय मिले रथे ना, ओमा फिर से तैयारी करथे। पूरे आर्टिस्ट के बात हे, सिर्फ मोर नहीं। हाँ, तो ऐसे कभी होथे कि आप नकारात्मक रोल भी करना चाहू? हाँ, बिल्कुल। अभी तक तो मस्त सुघर सुघर हीरोइन के रोल करे हो, और घर गृहस्थी और एक यंग लड़की, प्रेम, ये सब रहिस हे। और कभी आपके माइंड में क्लिक करिस कि नहीं, नकारात्मक भी रोल एक आध बार करना चाहिए? हाँ, हमेशा करथे, मोर माइंड में क्लिक करथे कि मैं नकारात्मक एक करौं कुछ। लेकिन हाँ, ओकरो म एक शर्त हे, धुरंधर जैसे अगर मोला लॉन्च करी ना, तो करूँ। तो ऐसे नेगेटिव, मतलब ऐसे नहीं कि मतलब छोटा सा नेगेटिव करके मैं, नहीं, ऐसा नहीं करना है, अच्छा करना है। माने रुचि तो हावे। हाँ, लेकिन अभी नहीं, ओकर बर टाइम है। हाँ, और जैसे आप मन हा कभी सेट पे नहीं हो या शूट पे नहीं हो, तो ओकर बाद में इशिका का करथे खाली बेरा में? खाली बेरा में मोर करा बहुत सारा काम रथे। खाली बेरा में मैं अपन ऊपर प्रैक्टिस करथौं। हाँ। मैं योगा जाथौं और योग ले आए के बाद में फिर डांस वांस करथौं। ज्यादा हुई तो चिटिर पिटिर करा देथौं, मतलब मैं चुप नहीं बैठ सकौं, मतलब खाली बैठना अच्छा नहीं लगे। हाँ, आप मन वैसे भी बहुत सुंदर हो। फिर आपके सुंदरता ला कैसे मेंटेन करथव भाई, फिटनेस बर कैसे ध्यान देथव, ओला हमर दर्शक मन ला बताते हो? छत्तीसगढ़िया वाला खाना खात हौं डेली, भात खात हौं, भाजी खात हौं। भाजी खात हौं, ये मोर फिटनेस के राज है। ऐसे तो कहीं ना कहीं हमर जो ना बासी है, जो पेज है, हाँ, ओमन में बहुत शक्ति है भाई, शक्तिवर्धक जैसे चीज है। बोलथे कि हमर तो छत्तीसगढ़ी डिश है, पताल के चटनी अउ बासी वासी, लेकिन मैं बोलना चाहूँ कि सब ला पसंद नहीं आए। जैसे कि मोला ना बासी और चटनी जब बोलथे ना, चटकारा लेथे, तो मोला बहुत मजा आथे कि मैं खा लूँ, लेकिन ना मोर हेल्थ मोर साथ नहीं दे, मोला ना तुरंत सर्दी पकड़ लेथे। हाँ, ओकर तासीर ठंडा रहिथे, ओकर वजह से। तो एकरे बर मैं बासी ला ना ट्राई नहीं करूँ कभी भी, मोर मन होथे लेकिन मैं नहीं खा पाऊँ। तो आप ला पता है बासी के भी दो प्रकार होथे, मैं बताना चाहूँ तो एक होथे बोरे बासी, जेला फर्मेंट करके खाए जाथे। हाँ, हाँ। ओकर तासीर ठंडा रहिथे, और एक होथे बोरे बासी, बोरे बासी। जेला तुरते भात ह, जैसे अब थोड़ा ठंडा हो जाथे रूम टेम्परेचर में, ओकर बाद में बोरथे, तो ओकर से सर्दी नहीं होय, ओकर जो तासीर है वो जुड़ वाला नहीं रहय। तो आप मन बिल्कुल अब गर्मी के दिन जब आही तो आप मन बिल्कुल ओला एक बार हाँ, मैं गर्मी के दिन में ही खात हूँ। हाँ, तो ओला आप मन एक बार ट्राई करके जरूर जरूर, जरूर। जैसे कि इशिका जी, आप मन ह बतावत रहो कि आप मन ला फीमेल ओरिएंटल रोल ज़्यादा पसंद है, तो ऐसे अभी कभी आप मन ला मौका मिलिस का इसने अभिनय करे के? फीमेल ओरिएंटेड तो मोला जैसे कि पूरा तो नहीं बोल सकौं, लेकिन हाँ, एक फिल्म है नवा बिहान, जेहा फीमेल ओरिएंटेड जैसे ही रहिस हे, तो वो मैं करे हूँ। और एक है जो मोर करा अभी आत हे, अच्छा। जेला अभी अनाउंसमेंट नहीं करे हूँ, और बहुत ही जल्दी ओकर अनाउंसमेंट होही। बहुत अच्छा फिल्म है, वो फीमेल ओरिएंटेड ही फिल्म है। जी। हाँ, तो वो छत्तीसगढ़ी फीमेल ओरिएंटेड फिल्म है, जो बहुत जल्दी अनाउंसमेंट होही। आप मन बतावत रहे हो कि आप मन ह सतीश जैन जी साथ में भी काम करे हावो, तो हमन ह आप मन के अनुभव ला जानना चाहबो। सतीश सर के साथ के ना कुछ कुछ चीज़ मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि सतीश जैन सर के साथ काम करना तो पूरी इंडस्ट्री मतलब एकदम भागथे कि हाँ, सतीश सर करा काम करना है, सतीश सर करा काम करना है। तो ऐसे है कि जब मोला सतीश सर करा काम करना रहिस, तो सतीश सर खुद से मोला अप्रोच नहीं करे रहिस हे। अच्छा। हाँ, सतीश सर करा मैं खुद गे रहे हूँ। तो मैं सोचेंव, जब मैं सब डायरेक्टर करा काम करत हूँ, सब ला पसंद आथे, तो सतीश सर ला काबर नहीं दिखत है? हाँ, तो मैं सतीश सर करा पहुँच गई और फिर मैं सतीश सर ला बोलेंव, "सर, मेरे को आपके साथ काम करना है।" तो सर बोलिस, "अच्छी बात है, तू पहले से आके मेरे को बोल रही है का?" तो मैं बोले, "हाँ, मेरे को करना है," करके। तहाँ ले बोलथे कि ठीक है, कहाथे। फिर जस्ट छइयां भुइयां 2 रिलीज होय रहिस हे, रिलीज नहीं होय रहिस हे, ओमन के शूट खतम होय रहिस कि मैं मिले गे रहेंव। अच्छा। मैं मिले, ओकर जस्ट कुछ दिन बाद मोला बुलाइस, मैं गेंव। सर मोला देखिस कि कैसे दिखत हे, मोर कैरेक्टर में फिट होथे कि नहीं। ओकर दिमाग में मैं क्लिक नहीं कर पात रहेंव। तो जब 6 महीना हो गए, कंटिन्यू मोला ऑडिशन, कंटिन्यू सर बुलाए मोला, मैं सर करा गेंव, तो कभी ड्रेस ला, मोर बर पूरा ड्रेस सिलवा दिन। अच्छा। करीब चार से पांच ड्रेस, पांच ड्रेस सिलाए के बाद में जब ओमन मोला पहना के देखिस ना, नहीं समझ में आइस। ड्रेस भी चल दिस और मोला भी बोलिस, हाँ। "समझ में नहीं आ रही इशिका," कहाथे। फिर मैं कैमरा मंगवाइस कुछ दिन बाद। हाँ, हाँ। कैमरा के साथ मोर ऑडिशन लिस। उहू में थोड़ा दिमाग ओकर क्लिक नहीं करत रहिस हे सर के। फिर ऐसे दो, तीन, चार बार ऐसे बुला बुला के अउ ड्रेस मंगवाइस, दूसरा ड्रेस में पहना के देखिस। ओकर बाद में आखिरी में बोल दिस कि "इशिका, नहीं हो पा रही है इशिका," ऐसे कहिस मोला। तो फिर मैं बोले, "अब सही बात है, अब जबरदस्ती भी करना सही नहीं है।" नहीं है। है ना? मैं तो एक बार जाके बोले रहेंव सर ला, ओकर बाद सर पूरा ऑडिशन वगैरह सब चीज़ करके देखिस, फिर क्लिक नहीं करिस। तो मैं सोचेंव कि अब चले जात हूँ करके। तो मैं कोरबा चल देंव, अपन घर कुछ दिन बर घूमे बर चल देंव। फिर अब मोला लगिस कि अब नहीं होना है, तो ठीक है, हटा देत हूँ माइंड से करके हटा देंव। फिर अचानक से एक हफ्ते बाद मोला कॉल आइस कि "इशिका, तू आ सकती है क्या?" कहाथे। तो मैं बोले, "हाँ सर, आ सकती हूँ।" तुरंत शाम के ट्रेन में बैठेंव और सर से मिले चल देंव। तो डायरेक्ट एग्रीमेंट करवाइस। तो मोला लगिस कि फिर से ऑडिशन वगैरह होना है करके। फिर मैं ना सर ला बोलेंव कि "सर, हकीकत है, सर, हकीकत है?" तो सर बोलथे, "अरे है, तो ये ले, तू साइन कर ले," कहाथे। फिर फाइनली इतना ऑडिशन हो चुके रहिस हे, तो वो तो बिना ऑडिशन के ही आप ला साइन करना अब सर ले भी लगत रहिस कि कतना ही एला मैं बुलाऊं कि का करूं, तो सर डायरेक्ट बुला के एग्रीमेंट करिस और वो दिन मैं फाइनल होय। तो फिर मैं शूट पे जात तक मोर दिमाग में बस यही चलत रहे कि सही में हो गयो, नहीं हो। कुछ चीज़ के ऐसे रहथे ना कि इच्छा है आप ला, हाँ। और मोर इच्छा रहिस हे कि मैं सतीश सर करा काम करंव, तो वो चीज़ ह मोला ना बिलीव नहीं हो पात रहिस हे, काबर ऑडिशन बहुत दे चुके रहेंव मैं सर करा। तो सर ह कैमरा में देखे, तो मोर लुक टेस्ट करे, तो ड्रेस में टेस्ट करत रहिस हे कि मतलब ये ड्रेस में फभत हे कि नहीं, तो ये सब चीज़ बहुत होइस। फिर अभी मोला ऐसे भी लगत रहिस हे कि जब रिलीज होइस ना छइयां भुइयां 3, और जब सेट पे गए तो सेट में भी बहुत कोऑपरेट करिन, सर के जो वाइफ है सरिता मैम, जी। बहुत कोऑपरेट करथे एकदम। मम्मी पापा के याद नहीं आए जब तक आप वहाँ पे काम करत हो। वो भी बहुत केयर करथे, सब आर्टिस्ट के केयर करथे मैम भी। तो जब छइयां भुइयां के रिलीज के टाइम आइस ना, तो मन में सिर्फ एके धुक धुक चलत रहिस हे कि पता नहीं मोर कारण कुछ हो मत जाए, मोर कारण कुछ काम खराब मत हो जाए, सर से मैं ऐसे पिक्चर, माइंड में बहुत सारा बात चलत रहिथे। फिर रिलीज होइस ना जब, और ओकर से पहली मोर एक गाना सोना जैसे दिल, हाँ, बहुत अभी में बहुत ज्यादा फेमस होए हे। हाँ। और ओकर पर बहुत मेहनत करे, बहुत मेहनत कि मतलब मैं ये नहीं चाहत रहे मोर कोई भी प्रोजेक्ट होथे ना, ओमा मैं ना अपन जी जान लगा देत हूँ वो चीज़ ला हिट कराए मा कि कुछ भी कराए मा। हालांकि मैं अकेले से तो नहीं हो पाए, लेकिन हाँ, जितना कोशिश कर सकत हूँ उतना मैं करता हूँ, काबर कि वो मोर फिल्म है। मैं कभी भी नहीं सोचों कि वो ओमन की फिल्म है तो ओला छोड़ दे, तो ऐसे नहीं, वो मोर फिल्म है, ओमा पूरा पूरा मेहनत करता हूँ मैं। तो सोना जैसे दिल अतना हिट होइस, अतना हिट होइस। ओकर बाद एक अउ गाना रहिस हे मोर, दारू नहीं चढ़े भी होइस, हाँ। दीपक साहू जी के गाना। हाँ, हाँ। और वो वाला गाना का बोलथे, हार्ट बीट, तो जब थिएटर में गिस ना लोग, तो सिचुएशनल सॉन्ग रहिस हे वो ह, अतना पसंद करे हे, अतना ज़्यादा पसंद करे हे वो गाना ला कि मतलब मैं सोचे नहीं रहे हूँ। फिर बहुत खुशी होइस कि मतलब सुपर डुपर हिट होइस हमर 2025 के जो छइयां भुइयां 3 हे। बहुत पसंद करिन लोग। अउ आज भी वो गाना मन बहुत ही हिट चलत हवे। और कोई भी एक गाना पे रील बनाथे ना, तो आज भी ओकर गाना ना पार कर देथे। अच्छा। गुनगुनाबो एक आध गाना? जरूर, वो गाना तो बहुत पसंद है मोला। जैसे दिल है, मोला बहुत पसंद हावे और मैं इशिका के आवाज में सुनना चाहूँ। जरूर। हाँ, सोना जैसे दिल हे तोरे, दे दे जहुरिया। हाँ, ओ हो, सोना जैसे दिल हे तोरे, दे दे जहुरिया, मोला दे दे जहुरिया, पहिरा के लाल चूरी लेके जाहूँ, ले जाहूँ दुवरिया, पहिरा के लाल चूरी लेके जाहूँ। बहुत सुघर इशिका, बहुत सुघर। मतलब आज तो भाई ये पॉडकास्ट ना मोला बहुत ही अच्छा लगत हे। फिल्मी दुनिया के बातचीत के साथ साथ आपके इतना सुघर सुघर गीत संगीत सुने ले मिलत हे। त फिर अब जानबो आपके अवइया फिल्म मन के बारे में, थोड़ा से चर्चा करथन। हाँ, मोर अवइया फिल्म हे, ऐसे हे कि मोर अभी एक फिल्म आत हे, जो हरे मया दे दे मयारू 2, जो मोर ख्याल से साल के बड़े फिल्म हे। और ओमा स्टार कास्ट भी अच्छा अच्छा हे। मन कुरैशी जी हे और वो मैं हूँ ओमा बड़े आर्टिस्ट। और दीक्षा जायसवाल जी हे, हाँ। लक्षित झांझी जी हे, इहू मन बड़े आर्टिस्ट हे। हाँ। अच्छा स्टार कास्ट हे मेन, बहुत अच्छा स्टार कास्ट हे और सब एक दूसरे ला बहुत अच्छा कोऑपरेट करके चले हावन। और सबसे बड़े नाम हे एमा प्रेम चंद्राकर जी और भूपेंद्र साहू जी। साहू जी, हाँ। और एकर हमर जो पिक्चर के जो मेन होथे ना, अलख राय जी, जी। उहू हावे, हाँ। ओकरे से पिक्चर बने। तो ओला कैसे भुला जाबो? हाँ। तो हमर साल के एक बड़े फिल्म आवत हे, जेकर नाम हे मया दे दे मयारू 2। और अपन दर्शक ला मैं यही बोलना चाहूँ कि आप मन पूरा समय निकाल के, जितना मया दुलार हमर जो छइयां भुइयां, ओकर पहली फिल्म मन ला दे हव, तो ये फिल्म ला भी आप मन के मया दुलार चाहिए, तो आप मन जरूर जाहू, पूरा फ्री हो जाहू अच्छे से। और अप्रैल में लगत हे फिल्म ह, तो आप मन ला पूरा प्यार देना हे। जी। और फिर इशिका जी, यहू जानना चाहबो, जैसे आप मन छत्तीसगढ़ी एल्बम भी करे हो, फिल्म भी करे हो, तो एकर अलावा भी दीगर आप मन अउ जगह में कुछ फिल्म एल्बम करे हो का? हाँ, मैं संबलपुरी ओड़िया में ना गाना करे हवं और एक हिंदी गाना करे हवं। तो ओ मन के चैनल रहिस हे, तो मन के हिंदी गाना के चैनल में मैं काम करे हवं। तो यही बस, बाहर में ऐसे काम करे हवं। बाकी छत्तीसगढ़ी एल्बम के बात करो तो मोर ख्याल से 100 प्लस पार हे गाना म लेके। और फिल्म करीब हो गए होही अब 10, 11, 12 फिल्म कर चुके हूँ, जो अभी अउ करने वाली हूँ, दो चार फिल्म मोर करा हे। तो वो भी फिल्म हे, पूरा एकदम से नहीं करना चाहत हूँ, बहुत सारा फिल्म आवत हे, लेकिन मोला एकदम बतात हों ना, जैसे मैं थोड़ा सा चूजी हो गई हूँ, तो मोला वैसे काम करे के मन लगथे। तो जैसे आप मन के अभी फिल्मी दुनिया में बहुत अनुभव हो गए हे, बहुत अनुभव बटोर चुके हो, तो का आप मन हा बॉलीवुड में भी ट्राई करना चाहू? बॉलीवुड में ना अभी भी मैं ट्राई करता हूँ और पहली भी करत रहे हूँ, तो ऐसे नहीं कि मोला रिजेक्शन आथे। बॉलीवुड की सिर्फ एक चीज़ है जेमा मैं ऑडिशन क्लियर करता हूँ, कई में आथे रिजेक्शन। और अभी भी टर्म्स मोर बहुत अच्छा है बॉलीवुड में, कई कई झन से टर्म्स बहुत अच्छा बना के रखे हूँ, जैसे संजय मिश्रा जी हो गए, ओकर से मोर बातचीत होत रथे। लापतागंज वाले मन, अंगूरी भाभी जी मन नहीं है, ओमन से मोर बातचीत होथे। तो बातचीत सेंस ऐसे नहीं कि मतलब एकदम नॉर्मल टॉक नहीं, ओमन से मोर हाय हेलो होए हावे, मैं ओमन से मिले हवं। तो मैं जब ओमन ला देखता हूँ ना, तो मोला ऐसे लगथे कि हाँ, मैं काम कर सकत हूँ वहाँ पे। काबर कि जो हमर यहाँ पे काम चलत हे ना, तो वहाँ पे भी मोला लगथे कि हाँ, थोड़ा सा स्ट्रगल के रथे बॉलीवुड हे, हाँ। तो स्ट्रगल तो हे ओमा, लेकिन मोर शौक हे कि मैं ओमा जाऊँ और सीरियल करे के मोर मन हे। तो अगर ऐसे भी मोला मौका मिलथे ना, तो मैं जरूर जाना चाहूँ। ये तो हमन हा गोठ करेन, म्यूजिक वीडियो के बात हो गे हावे, फिर आपके सुघर सुघर फिल्म के गोठ घलो करे हन, फिर आप मन ला हमन हा एड में घलो देखत हावन। तो आप ला एमा से कामा ज़्यादा इंटरेस्ट हेवय? अउ हमन ये भी जानना चाहबो कि एज अ आप मन हा जैसे एक्ट्रेस हावो, तो जो ये एडवर्टाइजमेंट जो होथे, ओमा आप ला का लगथे कि कितना एमा अपॉर्चुनिटी हावे? रहिस बात ऐड के और म्यूजिक वीडियो और फिल्म के, हाँ। तो सब अलग-अलग तरीके से है। जैसे अगर ऐड के बात करूँ तो अभी मैं ऐड करे हूँ, छः-सात ऐड कर चुके हूँ। जैसे एक ऐड करे रहे हूँ कोशिवा फिल्म के साथ में, मैं एटी ज्वेलर्स के एक ऐड करे रहे हूँ और ओकर बाद मैं ओप्पो के जो ब्रांड है ना, ओमा ऐड करे हूँ और सुमित बजार के भी करे हूँ। और एक ऐड है जो हर है बॉलीवुड के, जो हर है फैंटा के। तो ओमा मैं एक अच्छी हीरोइन के साथ, मतलब जाना माना नाम है ओकर, तो ओकर साथ मैं ओकर को-एक्ट्रेस बने हूँ। अच्छा। और ओकर ऐड करे हूँ, वो जल्द ही रिलीज होवइया है, लेकिन मैं ओकर नाम एकर बर नहीं बतात हूँ, कभी-कभी कुछ फॉल्ट आ जाथे ना, तो एकर कारण मैं अभी खुद से नहीं बतात हूँ। अब बहुत जल्दी रिलीज हो वाली है। और जैसे अपॉर्चुनिटी के बात कर रहा हूँ, तो ऐड में बहुत अच्छा अपॉर्चुनिटी है, एकर बर है, काबर कि हमन, एक म्यूजिक वीडियो के बात बतात हूँ कि म्यूजिक वीडियो में अगर हमन जात हन, तो जो हमन ला जो ओकर पेमेंट वगैरह आथे, तो हमन ओमा पूरा 2 दिन, 3 दिन में हमन एक गाना ला शूट करथन। और फिल्म ला तो एमा साइड ही कर दूँ, काबर के फिल्म में मोर बहुत इंटरेस्ट है। और अगर इंटरेस्ट के बात करो तो मोला सभी में है, जे भी जहाँ पर भी कैमरा लगत है वो तो मोर इंटरेस्ट ही है, है ना? तो जैसे ऐड के है, तो ऐड में आप जात हो कुछ समय, कुछ समय ऐड करत हो, ओकर बाद आप ला ओकर पैसा भी अच्छा मिलथे। तो ऐसे है, तो ऐड में भी मोर रुचि है। जी। और मोला बहुत सारा ऐड आथे, बहुत सारा। कोई बोलथे कि अपन दुकान के मोर ऐड कर दो, तो कोई कुछ अउ चीज़ के, लेकिन मोला ना हर ऐड ला नहीं कर सकव मैं। मोला कुछ अच्छा जेकर ब्रांड दिखथे ना, वही ला करथव। तो ऐसे है कि म्यूजिक वीडियो भी अपन जगह में बहुत अच्छा है, फिल्म भी अपन जगह में बहुत अच्छा है, और जो मोर ऐड चलत है, वो अपन जगह में अच्छा है। काबर कि ना फिल्म कैसे कि फिल्म ला आप एक बार थिएटर में देखत हो, ओकर बाद में आप ला देखे भी नहीं मिली। म्यूजिक वीडियो ला भी देख सकत हो जब मन पड़े तब, लेकिन ऐड ह ऐसे है कि आपके ऐड ला ना लोगन चलाथे। तो ये अच्छा है एमा। जी। अउ जैसे आप मन अभिनय के क्षेत्र में हाव, तो अभी ये भी देखे ले मिलथे कि अभिनय के क्षेत्र के साथे साथ लोगन मन ह अब प्रोड्यूस भी करत हे, अभी बहुत से फीमेल मन भी करत, तो आपके भी कुछ ऐसी योजना है का भविष्य में? आदमी तो देख के ही सीखथे। तो अगर मैं फिल्म लाइन में हूँ, तो मैं तो यही चाहूँ ना कि जेला मैं देखत हूँ, और ऐसे है कि अगर ओमा पॉजिटिव है तो नेगेटिव भी है, वो सब ला देख के करे बर लगथे, है ना? और अगर, हाँ, अगर ऐसे चांस रहिस कि मोला फिल्म लाइन से ही जुड़े रहना है, तो मैं जरूर चाहूँ कि मैं बिल्कुल फिल्म प्रोड्यूस करव, महूँ अपन मर्जी से कोई फिल्म ला अच्छा बनाव, ऐसे करके मोर भी मन रही, लेकिन मैं डायरेक्शन कभी नहीं करव, काबर कि मोला वो नॉलेज नहीं है, और अगर वो नॉलेज भी रही तो भी मैं नहीं कर सकव, काबर कि मोर इंटरेस्ट अलग ही है। मोला कुछ ऐसे मन लगथे कि मैं कुछ बिजनेस करव, अच्छा बिजनेस करव, और अगर वो बीच में अगर मोला लगिस कि हाँ, फिल्म वगैरह में मोला प्रोड्यूस करना है, कोई फिल्म ला अच्छा करना है, तो भले ही करूँ मैं आने वाला समय पे। अभी प्रोड्यूस नहीं कर सकव। तो आपन के बहुत अनुभव हो गए भाई, आप मन इंडस्ट्री में बहुत, बोले जाए तो काफ़ी बेरा हो गया आप मन ला करत। फिर जेन नवा अभिनय के क्षेत्र में जेन लइका मन आना चाहत हे, त ओखर मन बर आप मन हा का कहना चाहत हो? अपन एक्सपीरियंस के अकॉर्डिंग तो मैं अपन जो भी नवा कलाकार जो आवत हे, सबसे अच्छा चीज़ ये है कि जितना हमन स्ट्रगल करे हन, उतना तो मोर ख्याल से अभी के नवा कलाकार मन ला करे बर नहीं लगत है। अभी अत्ता अच्छा प्लेटफॉर्म मिले है इंस्टाग्राम, अत्ता अच्छा प्लेटफॉर्म मिले है कि आप कुछ भी, मतलब, अपन जो भी आपके अंदर टैलेंट है, ओला आप मन इंस्टाग्राम से दिखा सकत हो। वो कहीं ना कहीं आपकी एक प्रोफाइल है। अगर आप ला कोई प्रोफाइल मांगथे, तो आप अपन इंस्टाग्राम के कुछ कुछ चीज़ ला भेजत हो, है ना? ओमा फोटो पोस्ट करत हे, ओमा रील्स पोस्ट करत हे, ओमा, मतलब, अपन एक्टिंग जो भी हो, यूट्यूब के माध्यम से। यूट्यूब कत्ता अच्छा प्लेटफॉर्म है कि कोई कॉमेडी करत हे, तो ओला कॉमेडी में उठा लेथे। तो हमन जितना स्ट्रगल करे हन, उतना तो मोर ख्याल से यूट्यूब और इंस्टाग्राम वाले मन ला अभी नहीं करे बर लगे, काबर कि ओमन ला खुद चाहत हे अभी के डायरेक्टर मन कि ओमन अच्छा काम करत हे, त हमन ओमन ला उठाएन। और डायरेक्टर मन में भी बहुत अच्छा चीज़ है कि ओमन ला ज़्यादा ढूंढे बर नहीं लगत हे, आके ऑडिशन दे करके भी बोले बर नहीं लगत हे, ओमन खुद से सब चीज़ देख लेथे, तेकर बाद में बुलाथे, है ना? तो ये भी होथे कि आप एक काम कर लो, आप ला बुला लिस, ओकर बाद में आप सोचथव कि अब एला मैं कंटिन्यू करत हो, तो ऐसे नहीं होए। नवा कलाकार मन बर भी बहुत मुश्किल के काम रथे। स्ट्रगल मतलब स्ट्रगले आथे। वही जो पहला हाथ जैसे आ गिस, जी। आप ला खींच लिस, ओकर बाद में अब आपके इंटरेस्ट आ गे कि हाँ, मोला एमा काम करना है, तब आप ला करे लगथे स्ट्रगल। जी। तो पेशेंस भी बहुत जरूरी है। और जब भी अगर आप मन ये फिल्म लाइन ला कभी भी आप मन ज्वाइन करत हो या फिल्म लाइन में आत हो, तो आप मन से मैं यही कहूँ कि पूरा तैयारी के साथ उतरो। तैयारी बहुत जरूरी है। तो ऐसे नहीं है कि यूट्यूब और इंस्टाग्राम ह हमेशा साथ देथे। जी। अगर आप पर्दा में दिखत हो तो का होथे, एक टाइम में टिकटॉक चलत रहिसे। हाँ। तो टिकटॉक तो बंद हो गे, ओमा जतना भी वायरल रहिन हे आदमी मन, तेमा के कई झन ला तो भूल भी गे। इंस्टाग्राम ह कभी भी बंद हो सकत है। तो आप मन भी तो इंस्टाग्राम में काफी एक्टिव है, तो रील्स बनाना आप मन ला भी शायद बहुत अच्छा लगता है। आपके रील्स मैं देखत रहिथों, आप ला मैं फॉलो करता हूँ, तो ये आप ला, आपके पैशन है का कि? नहीं, नहीं, ऐसे है कि मैं इंस्टाग्राम में जब मैं पहली फिल्म वगैरह करे हूँ ना, हाँ। तो इंस्टाग्राम के तो आईडी भी नहीं रहिसे मोर करा। तो मैं इंस्टाग्राम के आईडी बनाऊँ, ओकर बाद में फिर एक ठो का होथे नहीं, टाइम पास। और आप ला जो मूड होथे ते आप जे मूड में बैठे हो, वो मूड में आप डाल दो, रील्स बना लो। मोला बहुत मजा आथे इंस्टाग्राम में रील्स बनाना और कुछ कुछ स्टोरी पोस्ट करना। मैं कहीं आता जाता हूँ, तेकर ला पोस्ट करता हूँ, तो वो सब चीज़ मोला खुद अच्छा लगथे इंस्टाग्राम में। तो मैं एक्टिव रहता हूँ। मोर फैंस मन मोला ना इंस्टाग्राम में बहुत देखथे, और कोई जरिया नहीं है जहाँ पर ओमन मोर डेली रूटीन ला जान सके। तो ओमन के कारण मैं ना एक्टिव रहता हूँ और मैं अपन फैंस मन के ना, मैं खुद फैन हूँ। आप मन अपन फैंस मन बर कुछ बोलना चाहू? जरूर, वो मन बर मैं यही बोलना चाहूँ कि जैसे भी ये मन मोला सपोर्ट करत हे, जैसे ही अवैया जतना फिल्म मन ला, मोर हर चीज़ में कि इशिका आप, मोला कई झन कतना सपोर्ट करथे, कमेंट्स बॉक्स ला पढ़त रहथों मैं हा कि आप बॉलीवुड में जाएं, आप अतना अच्छा दिखथो मैडम, आप ये हो वो, बहुत बहुत सारा मतलब तारीफों के एक ठो ना अच्छा अच्छा शायरी वगैरह आत रहथे मोर करा। जी। तो ओमन से मैं यही बोलना चाहूँ कि जैसे भी मोला सपोर्ट करथव, वैसने ही सपोर्ट करव। अउ हो सके जे मन मोला बॉलीवुड में देखना चाहथे, अगर अउ ज़्यादा सपोर्ट रही तो शायद मैं जा भी सकत हूँ। जी। तो आप मन इसने सपोर्ट बनाए रहो मोर बर, अउ मैं आप मन के बहुत बड़े फैन हूँ। मैं नहीं, आप मन मोर फैन नहीं हो, मैं आप मन के फैन हूँ। जी, बड़ सुग्घर लगिस हे इशिका जी। अउ सुंदरता के तो भाई मैं शायरी तो नहीं बोले हूँ, लेकिन आप मन के सुंदरता के तारीफ हमर पॉडकास्ट में बार बार होइस हवे, अउ निश्चय ही हमन आप ला बॉलीवुड में भी देखना चाहबो। इशिका जी, मोर मन में एक आखिरी सवाल थोकन आवत हावे, वो आपके निजी जीवन से संबंधित हावे। तो आप मन के शादी बिहाव के गोठ थोकन कर लेथन, तो आप मन के का कुछ प्लानिंग है कि ए बछर तक होना है, ऐसे कुछ है? अउ प्लानिंग ऐसे है कि मैं अगर, जब मोला लगिस कि हाँ, मोला अब इंडस्ट्री में जो मैं बहुत काम कर चुके हूँ, तब मैं चुपचाप शादी कर लूँ। चुपचाप नहीं, मतलब सब ला नेवता दूँ। चुपचाप सेंस मतलब कि मैं करूँ शादी, तो नेवता वगैरह तो सब ला दूँ। हाँ, मोला कई झन पूछथे कि मैम, आपके शादी हो गे का? मैम, आप शादी कब करत हव? तो लड़का ढूंढव, करूँ मैं शादी। ये मन से यही बोलना चाहूँ, लड़का भी तो मिलना चाहिए अच्छा। जी, तो आप मन अभी तक खोजे नहीं हो लड़का? नहीं। तो अभी तक आप मन हा खोजे नहीं हो? अच्छा, आप मन हा कैसना, मतलब अपन भावी जीवन साथी ला कैसना चाहत हो? जैसे भी मिल जाए, लेकिन बात ये है कि मान सम्मान करे सबके। और मतलब ना, अगर ओकर पर्सनालिटी के बात करो तो मोला हाइटेड लड़का अच्छा लगथे, थोड़ा लंबा लड़का। और हेल्थ भी अच्छा होना चाहिए, ऐसे नहीं कि पतला दुबला कुछ भी, ऐसे नहीं, मतलब अच्छा होना चाहिए। और नेचर ओकर एकदम टू गुड होना चाहिए। मोला रूड बिहेव वाला लड़का बिल्कुल नहीं पसंद। और एक चीज़ अउ कि ओकर में ना दया भावना होना चाहिए कि कोई व्यक्ति, मोर मन में कैसे रहथे पता है कि मैं, मोर दुश्मन भी रहथे ना, तो ना बस मतलब 2 दिन ओकर पर गुस्सा रहथों, तो तीसरा चौथा दिन में ना ओकर मुंह देख देख के ना अलग से मोला ना शोक बोलथे नहीं, हाँ। शोक टाइप के लगथे कि मतलब कोनो भी बड़े गलती रहे, चल छोड़ हटा, हाँ, छोड़, एकर बर का वो करबे। मोला ना जीव जंतु, मोला ना बच्चा वच्चा सब बर बहुत प्यार है। तो वैसे टाइप के रहे, ऐसे नहीं कि अगर मैं कुछ करत हों तो ओला मना करत है कि ये क्यों कर रही हो, वो क्यों कर रही हो, ये नहीं चाहिए मोला। मोला फ्रीडम लाइफ चाहिए, और फ्रीडम के सेंस ये नहीं है कि मैं तोला नहीं देखत हों। हाँ। तो ऐसे टाइप के लड़का मोला अच्छा लगथे। इशिका जी, जाती बिराती एक छोटे से रैपिड फायर राउंड करथन। जरूर। तो आप ले जानना चाहबो, आप मन के छॉलीवुड में फेवरेट हीरो कौन से? मैं जतना झन के, सॉरी, जतना झन के साथ काम करे हों, सब मोर फेवरेट है। हाँ, और फेवरेट हीरोइन? मोना सेन मैम। Favourite song? सोना जैसे दिल। प्रोडक्शन हाउस जो आप ला बहुत अच्छा लागिस हे? सतीश जैन प्रोडक्शन हाउस। जी। प्रोड्यूसर, डायरेक्टर? प्रोड्यूसर अभी मैं अगर बोलूँ तो अलख राय जी। जी। ऐसे कौन से जगह है छत्तीसगढ़ में जहाँ आप ला जाना बहुत पसंद है? छत्तीसगढ़ में मोला जाना बहुत ज़्यादा पसंद है, वो है तो मोर कोरबा के एरिया, जो बहुत ही ज़्यादा सुघर है, तो वहाँ जाना अच्छा लगता है। और बाहर में? बाहर में तो फिर इंडिया से बाहर जाना अच्छा लगता है। खाए में आप ला का पसंद है? छत्तीसगढ़ी जोन हमारा व्यंजन है वो, या फिर जिन समसामयिक जिन खाथन हमन? छत्तीसगढ़ी व्यंजन भी बहुत अच्छा लगथे। हाँ। और ओकर अदर अगर मैं बोलूँ तो मोला सोया बड़ी होथे ना, हाँ, हाँ, सोयाबीन के बड़ी, हाँ। वो बहुत पसंद है मोला। जी। और आलू के गुंडा। हाँ। सॉरी, आलू गुंडा, वो पसंद है। जी। चाय या कॉफी? ये तो मोर फैंस और पूरी इंडस्ट्री बता दिही, तो एला तो मैं नहीं बताऊँ, एला तो मैं कमेंट बॉक्स बर छोड़ता हूँ। जी। और बिहाव के बात करथन तो आप ला अरेंज मैरिज करना पसंद है कि लव मैरिज? Arrange marriage. जी। छॉलीवुड के फेवरेट फिल्म कौन से आपके? छैया भुइयां 3। और बॉलीवुड में? बॉलीवुड में मोर एक हार्ट करके फिल्म आए रहिस हे, हार्टलेस करके, वो फिल्म मोला पसंद है, काबर कि ओमे सस्पेंस फिल्म रहिस हे, जी। तो वो पसंद है। प्रेरणा काला मानथो आप मन? मैं जैसे आइडल के बात करूँ तो माधुरी दीक्षित जी, लेकिन मोर फेवरेट हीरोइन है सुष्मिता सेन। जी, बहुत अच्छा। अच्छा, आप मन के साथ में ये राउंड रहिस हे, बहुत अच्छा भी लागिस हे। तो ये राउंड ला इही मेर सिरवाथन। जी। जैसे कि आपके फैन मन भी चाहत, हमन भी चाहत हन कि आप ला हमन बॉलीवुड में भी देखन। अउ ये सुघर पॉडकास्ट हमन ला बहुत ही अच्छा लागिस हे। आप मन के साथ में गोठ बात करके अच्छा लागिस, आपके अनुभव जान के हमन ला अच्छा लागिस हे, अउ आप मन अतका बेरा निकाल के आए, एकर बर आभार हे। महू ला बहुत ही ज़्यादा अच्छा लगिस हे आपसे बात करके। और कोशिबा फिल्म्स के छॉलीवुड एक्सप्रेस है, जो आप मन इतना अच्छा काम करत हव कि मतलब जो हमन आर्टिस्ट मन आत हन कि हमर डायरेक्टर प्रोड्यूसर मन आत हे, लोगन मन जानना चाहत हे कि ये मन का करथे, का नहीं करे, तो आप मन इतना अच्छा काम करत हव कि सब तक बात पहुँचात हे। तो मोर दर्शक मन ला यही बोलना चाहूँ कि आप मन छॉलीवुड एक्सप्रेस ला बिल्कुल देखव और हमर जतना भी आर्टिस्ट है हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के, तो ए मन के बात ला आप मन तक पहुँचावत हवे, तो आप मन जरूर सपोर्ट करो। तो नमस्कार, जय जोहार।